घर में ये न कहाला कि अकेले कतना दिन बिताएं। 1 दिन 2 दिन 10 दिन 20 दिन 1 महीना खूब आदादी 6 महीना खूब आदादी साल भर हमारे एकदम दिन ऐसन हो गइल बा ना कि मन करता कि कहीं मोर हे राजी का जन कवना एरिया में राज में गई न कि आज ले उनकर आवे के लगन ना भइल। कहिए ले कुर्ता देख के रोवत रोवत एकदम आदमी के आँख उजर हो गई आ ना अइलन। दूगो गोरू माल रख देलन कि ल हो कबारत रहिए घास खियावत रहिए। दिन तो हमार पहाड़ होइए गई का करी कुछो नहीं के समझ में आवत कि करी का जाए दो। आदमी कहेला ना कि आने घसियो नहीं के कबर हंसुओ भूला गोनिया लेके आए में कि आनी आवेला ना तो बैठ के गमावे के चाहिए आनी में। आ एकरा बाद आनी उधिया जाला तो खड़ा होके चले के चाहिए। हमारा पयनिए ना एगो आइल बा आए तो का कर बैठी के ना गवाई तना मन एकदम आदमी के अनजाई रहता कि कुछो कह न। हमरो मन न हो हमहू इंसान न हनी कौन की बूढ़ा गइल बानी आए रहतन त का मजा कटती उनकर संगे संगे आदमी के बच्ची कुछ खाए पिए के देबू। गोड़ लागतनी बाबा खुश रह। केने कहाँ जंगल में जातनी अरे बाबा? यही जंगल में घूमत भटकत बानी खाए पिए के। बैठी है बाबा अपन तन दुख सुख कहो का तोहर समस्या बा के है कुल घास गढ़तलू। ए बाबा ये तो बाबा नहीं बानर लागता कुल जहाँ तक ऊपर से ठाट बट नीचे रम रेखा घट। ए बाबा बोला बच्ची कहानी है ना कि ये ने कहाँ भूलाइल भटकल रह जाता नहीं। अरे हम हूँ यही तरह घूमत तनी कुल जंगल उंगल में गांव घर खाए पिए के मांगत तनी। तो हम ये जंगल में का देव हमार गांव घर हो नदी ऊपर बाटे ओजा चलतीन त नीमन से खाए पानी देती खियती पियती रखती जानतनी बाबा। बोला एगो का? बात रो से कहे कि मन करता कहीं कि ना बताओ कुछ समस्या हमार मरद की जन कहाँ जाके भूला गई न आज ले ना अलन। ए बाबा ताकत ताकत आँख उजर हो गई। हाँ तब तनी हाथ तनी देखी तो तोहर हाथवा देखल से का आज जन बाबा आज गइले 2 साल हो गए बाबा। देख तोहर मरद परदेश गइल बा जानलू मगर तोहर मरद नहीं नहीं खन ये का कहतनी बाबा? सही बात हम कहते हैं। नहीं खन कहाँ बड़न वो है ये नहीं खन दुनिया से नहीं ना बाबा ऐसे नत कही ना बा ना वो कतनो दिन बाद यहाँ लेकिन नहीं हो हम ये नहीं क्या हो सकत कि वो नहीं खन हम रोज उनकर सपना देखी ना बाबा। तोहर हम रेखा देख के कह देनी कि नहीं खा ना बाबा ये नहीं की बाबा पर बर्दाश्त कर विश्वास कर ना कोनो बाना। अभागी या साधु ना है खाली देखबे भर करिए कि है ये अथी गेरुआ वस्त्र पहन ले बाबा कबो ना आयन ना एक दुनिया से वो नहीं खाता अब का है का करी अगर रहतन तो जरूर ये धरती पर पैर रखता जरूर हमारे याद खातिर उनकर आंसू गिरी तड़प तड़प के आ भी जैतन। अब दुनिया में है ये नहीं खाता आंसू का गिरी अब तो हर नहीं आंसू गिरी। तो बाबा ओकरा से निमन रहे कि रौरा हमारा घरे चलती रोज उनकरा बारे में एको कुल्ला कहानी सुनैतीन हम जिंदगी अपन गुजार लेती बाबा। रामता जोगी बहता पानी जहाँ जोगी के सांझ बा तहाँ बिहान बा। हम कहाँ का अपना घरे दुआरे लेके जेबू हमनी के अपना हाथे बनाए खाए वाला साधु फकीर तो तोहरा घरे दुआरे जाए जे तो गाँव घर का कही तोहरा के। अच्छा तो मने ना जाई ठीक बा बाबा। तो रौरा खाती हम का पर का दीही ये जंगल में सुमसान जंगल में तो हम कुछ ले ले नहीं की बाबा। ले नहीं खुना ना तो हैसन जवानी लेके तो बाबा हम एक दिन जवानी केहू के लुटा दे तो का हमार पूरा जिंदगी अमर हो जाई। केहू से बियाह शादी कर ल तोहर पति दे दुनिया में है नहीं खा ना बाबा बियाह ना करो यही तर जर मर जेबू। हाँ
हम उनकर कुर्ता देख के उनकर फोटो देख के जिंदगी गुजार ले, बियाह ना करो। तो गुजार लो। ठीक बा, ठीक बा बाबा, जाई हम दे ना जाई। मगर देखिए कहियो ना कहियो एक दिन तोहरा शादी करही के पड़ी। जाई बाबा, वैसन समय तो पूछ ले। ठीक अब जाते नहीं जल्लू ई सर बात तोहरा के दे देते नहीं, तू आप कमा खा, मगर तोहर ई न सोचिए कि हमारे पति बान। ठीक बा बाबा। तो बच्ची हम तो जाते नहीं, अपन ध्यान देखिए जल्लू। जब तोहरा ना रहे के अथी होखी कोनो बात होखी तो हमारे जरिए साधु के कुटिया बा, ठीक जरिए। अच्छा। आ तो घर से ना अथी होखी तो चलिए हमारे कुटिया में, चल न तो संग ही चल चला। चली बाबा, ऐसे भी हम घरे जाके आए, वो घर हमरा खातिर अनाथे आश्रम लौकेला, आ इहो अनाथे आश्रम। तो हम चली हमरा और संगवे चलत तनी। चल चली। तो बच्ची तोहरा के तो हम लिया के चलिए नहीं। हाँ बाबा। तब देखा ये हमार कुटिया है। अच्छा। जानलू अब तू एजे रहा, हम तनी साग सब्जी ले ले जाई। आखिर बनावे के भोजन पता ही तो चाहिए ना। हाँ जाई। जानलू हम जा तनी आ तू एजे रह, हम सब्जी उब्जी लेके आवा तनी। ठीक बा। हाँ। ए दादा, कहल आदमी के हाथों तर के छूटी या गोड़ो तर के छूटी हो जाए तो अपन आई जाइनी। ई कहतवन कि हमारे संगे रह, आ सब्जी के बहाना कबे के गोइलन, कहाँ चल गोइलन कि अब ले ना अइलन। आदमी इहे न कहला कि केहू के विश्वास पर कोनहू ना जाए के चाहिए। अब उतना दूर ले आ गनी न तो हमारा गाँव ना पता नहीं कि केहू जाए कतहूँ जाए। हे प्रभु, ये न कहल जाला कि घर के मारल है, अपन मार मेहरी के मारल है, माने घर से भागल तवन हाल बा। अब ओजा सोच के जल्दी आइलन कि बच्चे तारा संगे रह जे घर में जंगल में बैठा के जन कहाँ चल गए। जाए तब हम उठ के चल तनी, देखो तनी आवत तवन कि का। और नहीं तो सांझ ले धीरे धीरे ना रात भर में तो पहुँची जे अपना घरे डहर याद कोइले बनी।